करई भूका नमूना नमूना जिला ना नमूना कहिबा ए सोना मदर पत्थर को आजा तकी हराजा असरिया गुलाबिया तकी हराजा असरिया गुलाबिया आप लोग सुनब लोग आ डिंपल जी एगो हम होली मिलकर साथे गाना कोइले रहनी यार पलस भातार बराबर देवर होला आप मेरे साथ पता नहीं क्यों देवर भाभी का ही गाना करते हैं तीनों में भौजी कोही के फले बर होला देवर जो है देवर भाभी का रिश्ता बहुत अच्छा होता है गाने आने में ठीक है लेकिन ऐसे हम लोग बहुत सम्मान करते हैं जौना दिन तारा मांग में सिंदूर पड़ जी हम तार गोड़ छुए लगे भाभी कुछ एकर ले बेसी हम ना करें लेकिन तो लड़का ढूंढ दीजिए ना लड़का ढूंढ दीजिए हम लड़का अज्ञान कलम छक रही एजो के लड़का भौजी के कर सकता लेकिन कहे के बाद कि डोले लाहे लाहे कमरिया कि देखब त हम फेंकब न मरिया और देखिए हमनी के कार्यक्रम एजा के ना रहल हमार कार्यक्रम कहीं और रहल लेकिन अरुण चाचा के प्यार आदेश होता है यहाँ पे सीधे आना है और आपके सामने और आजीवन एगो फोनो ना एगो मैसेजो चल जाई तो कलुआ कहीं रही आज्ञाओं के धरती पे ए जाई भले दुई गो गाना गाई लेकिन आई जरूर आई भैया लोग के प्यार पावे का तो एक बार जोरदार ताली बड़ा अरुण चाचा खातिर आप लोग बजा देंगे ऐसा ताली ना चारों तरफ से दोनों हाथ उठा के और जोरदार ताली हां भैया क्योंकि कलाकार के दिल बड़ी कोमल होला बड़ी इमोशनल कलाकार होते हैं कलाकार पैसा रुपये पे तो जाला लोग लेकिन साल भर हम लोग पैसा कमाई ना से लेकिन पैसा के साथ साथ जहाँ प्यार मिल जाला जहाँ सम्मान मिल जाला और पूरा आरा जिला में हम कहता नहीं कि जितना कलाकारों के सम्मान अगियाओं में मिलेला वो कहीं ना मिलेला तो अगियाओं के धरती ऐसा है जे कलाकार आई बा दिन प्रतिदिन आदमी बढ़ेला कि अगियाओं के धरती के आशीर्वाद है तो हमारा कहे का मतलब बा कि सब कलाकार लोग के एजा आवे के चाहिए वैसे बाकी के बा सब लोग ताली मारेंगे तू आ गई तो सब आ गई तुम ही मेरी सब कुछ हो जाने मन चलावे खाती गाड़ी पेट्रोल वाली चाहिए आ घुमावे खातिर माल कमर बोल वाली घुमावे खातिर जान कमर बोल वाली और बस हम चाहत प्रदीप सिंह कुशवाहा जी के गाना बस आप लगा लीजिए इसके बाद हम आगे लिया दीपू भैया से अभी दिल धड़काता कलू जी भी सोच रहे हैं रोवा भी सोचो मेरे कि काये दोनों तरफ जाए एगो गीत हम बोले रहनी हरी पतरी कमरिया से सर के घघरिया मार करई दूगा पतरी कमरिया से सर के घघरिया मार करई दूगा नमूना तनमुना यार में कही बारू सुगिया बड़े गई नमूना जिले में नहीं बारू पतरी कमरिया से सर के हसरिया मार करई दूगा सोना जी घघरिया ना आजकल सरिया चलता हरी पतरी कमरिया से सर के हसरिया मार करई दूगा नमूना नमूना जिला ना नमूना कहिबा ए सोना मदर मैं ना आप दोनों लोगों की स्टोरी जानती हूँ मैं यही बोलूंगी कि कितना दिन से
एगो लड़की आ रही फेरा में इहा के कतना दिन से एगो लड़की रही फेरा में इसको गलत नहीं समझना है पीछे से बोला तेरी कैसा स्टोरी सोचते रही आई लव यू कहा सोचते रही आई लव यू कहा हटके यारा ले भा कतना दिन से एगो लड़की रही फेरा में रही फेरा में ए भैया ई तो तू तो हमारी स्टोरी गा देलू बस एक लाइन गाई भा एकरा बाद हमनी के गए पिहल जाई भैया आता ना भूल हो गए स्टेज पर के हम म्यूजिशियन से नजर नहीं मिला पावा कितना हार डिंपल जी कितना हार भइल बाजानी कटा तू जानतर काहे बिगड़ल बाड़ू मतलब बिगड़ल मींस की क्या होता है बताओ चाचा हम काहे ना बिगड़ी इतना प्यार से हमो लड़के हैं हमरो दिल कितना भइल बाजानी कटा कि बियाह बिना बिगड़ता कि कौन पियता रूपानी दिन पर दिन देखत नहीं एगो आशीर्वाद वाला जवानी बनल रहो बुझा तो बुढ़ाइबे ना करबे कि कौन पियता रूपानी धनिया ही गरतारू कितना हार आ भइल बाजानी कटा कितना हार आ भइल बाजानी कटा ऐसा लगा तो मैं और अगियाओं के लइकन की पकोट दी है नजरी से पकोट दी है हमारा के तो अपना जुबान से ऐसे बोल के पकोट रहे तो हमारा जीवन भर भभाव सर नजर ही काफी होता है कहे के बाकी बाहर आ भइल बाजानी कटा दिया कितना भइल बाजानी कटा दिया अच्छा लगा लोग तो ताली बजा के आशीर्वाद दे लोग और अभी कार्यक्रम खत्म नहीं क्या हो अभी सोना जी फेर से आई हैं डिंपल जी आई हैं हम आई हम प्रोग्राम खाली देखो बहुत सारा प्यारा आशीर्वाद हाँ ज्यादा हो गई एजा मन ना भरे है भैया कतनो दावत रहा अभी आप सबके बीच मुकेश भैया फिर से बोलेंगे और भी कलाकार के जो भरल बड़े देखिए शिल्पी राघवानी जी बैठल बानी एने अभी हम गाई ना कितना गाई हम हाँ जोरदार ताली आप लोग बजा दीजिए जिए न दे बुकाए पत्थर को खड़े रखिया ले बुकाए समर को देखिए अरुण चाचा के जो आदेश होला तो ने होला शिल्पी जी के कहले हैं कि बुला के तनी दू शब्द हाय हेलो करवा दो एक बाद मुकेश भैया बताइए कि अब अगला विराट कोहली के बाद अब कौन आएगा हार्दिक पांड्या आएगा कि कौन आएगा तो एक बार जोरदार ताली आप लोग हर कलाकार खातिर बजा दीजिए शिल्पी जी के लिए बजा दीजिए बहुत बहुत धन्यवाद
आज बड़ी वोट मांगे हाथ मुंह तक चल दे